जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। और संगवारी हो, उम्मीद करत हूँ आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त होहू। तो संगवारी हो, आज के व्लॉग चालू होवत हे 7:30 ले ज़्यादा हो गए। अउ एकर पापा हा सो के नहीं उठे गुड़िया के, अउ एकर मन के मस्ती चलत हे, उठ गए हे लेकिन ऐसी। तब मैं जात हूँ अभी, लाइट ऑन रहन दे का, चलत हूँ। तब मैं अभी चूल्हा जलाहूँ। कि ना गैस हो गए खत्म, त दाल ला सिगड़ी में चढ़ा दे हवों। अब सब्जी बनाए बर चूल्हा ला जलाहूँ। यो अभी मैं हा बनावत हवों। कोन? उही तरफ तो गिस, अउ दूध बोलत रहिस हवे। संगवारी हो, अभी एकर मोर सांभर बनत हावे। और अभी मैं बैठे हूँ, इडली के बैटर है संगवारी हो, एला अभी फेंटे बर बैठे हूँ। अब ये ना मोर गुड़िया रानी मोर कुछ करे नहीं देत रही ना, तब इडली सांचा ल दे दे हूँ, खेलत रही। काबर कि एला अपन खिलौना मन नहीं दिखे, अब लइका मन वैसे ही होथे, कुछ बर्तन वगैरह यही सब ला ज्यादा वो करथे। तो चल, मोर फेंटत ले एक कना, खेलत रही। अब पूरा अपन खिलौना मन ला बिखेर दे हे, फिर भी ओमन ला नहीं खेलना है। अभी चला खेलत हे, चल खेलत हे, तेही ल खेलन देथों फटाफट में। हाँ, ये इडली के बैटर ला फेंट लेथों। तो संगवारी हो, ए तरफ में हा इडली ला चढ़ा डले हवों सिगड़ी में, काबर कि गैस हो गए खत्म, तब सिगड़ी में भी जल्दी बन जथे। अउ एकर बनत ले हमन हा एक कना गुड़िया रानी ला नहला के आ जाथों, ए नहा डाली तो, है ना रे? संगवारी हो, मैं नहा के आ गे हूँ अउ मैं पकड़े हूँ इडली सांभर, एला लेगहूँ अस्सू मन हा, ओमन ला दूहूँ खाए बर। तो अस्सू, ए ले। चलो। अब जात हूँ संगवारी हो, मैं खाऊँ, मोला लागत भूख, इडली ल देख के जादा भूख लागत है, नहीं तो रोज लेट से खाऊँ। संगवारी हो, हमन नाश्ता करे बर बैठत हन, कासू चाप अउ ये पकड़े बर धरत हे। अरे नहीं बेटा, सांभर ल पकड़ दी रे। अउ ये टमाटर अउ मटर के चटनी है, जेला मैं अभी अस्सू घर गे रहन, त वहाँ से लाए हन। तो संगवारी हो, दोपहर के टाइम हो गए हावे, अउ ना हमन जैसे जस्ट खाना खाए बर बैठे हन, मतलब मैं नहीं बैठ रहूँ, गुड़िया पापा बैठ रही, सब मैं ओकर लिए प्याज काटे बर आए रहूँ। तो हमारे यहाँ गुड़िया रानी है ना, वो अंदर में थैला हवे ना, ओला पकड़त पकड़त जोर से गिर गे, तो ओकर ना नाक ए मन पास लग गए, एकदम होंठ छिलाए जैसे हो गए। तो हन नहीं खाइस हवे खाना वाना, और फीडिंग भी नहीं कर पाते। त ना मैं अभी निप्पल में दूध ला भर के देवत हूँ, पीही ते पीही, देखथन कैसे करथे ते। खाली पेट रही बिचारी, वो बहुत टाइम के हमन साथे में खाना खाबो करके ना नहीं खिलाए रहे हूँ मैं ओला। तब जैसे खाए के देर वैसे होए गिर गे, तब इही ल देथों पहली, देथों, देखथों कैसे करथे ते। को लगाए ना, चल, अरे, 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 रुक ना रे, मैं पिला रही हूँ रे। हाँ, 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 बेटा, अरे, चाप मत ना रे। अरे, संगवारी हो, एकर दिखा बेटा, ए दे मन कर छिला गे हावे, अउ होंठ भी छिला गे, बट दिखत नहीं हावे ना रे काशी। चल पी, दूध को पी, चल। शरारती नहीं करते बेटू। हाँ, बहुत रोइस अभी चुप होए ना रे। तो संगवारी हो, ए मोर गुड़िया रानी है ना, ये तो दिखाए रहे हूँ आप, मतलब बस थोड़ा सा पिए है। अबे खेलत खेलत डंडा पकड़े रही, तल चावत है, दिखा बेटा, निकाल, मुंह में डाल देथे रे। नहीं पिया थे दूध ला, कैसे करी ते, भूख लागे तहाँ रोही। अंदर जाएंगे हमारे रूम में, जावत अपन अंधेरा अच्छा भी लगथे, मस्त पटावा ला रहे थे भैया, थोड़ा बहुत ठंडा। तो बाहर में बड़ गर्मी है संगवारी हो। चल पिएगी बेटे दूध को? काशी पीती है ना। ये चावल धर लेते जो ये हवे नहीं ऊपर के तेला। हाँ। तो संगवारी हो, मौसम ना एकदम खराब हो गया हवे, पूरा बद्दल कर दे। अउ अच्छा लागत है एकदम गर्मी की वजह से ना। अउ ये मस्त ठंडी ठंडी हवा चलत है, तो अच्छा लागत हवे बढ़िया। अउ अभी तो मैं हा साथ में मौसम के थोड़ा मजा लेवत लेवत। पानी भरत हों ए तरफ, फिर खाना बनाहूँ। त संगवारी हो, अभी मैं ह ना चूल्हा जला डले हावों, अउ अभी बनत हावे कांदा भाजी के सब्जी बनात हों संगवारी हो। बहुत अच्छा लागथे ना, ए हमरे घरेच वाला कांदा भाजी हरे, बनात हों तेहा। त संगवारी हो, थोड़ा सा ई तरफ टहले बर जावत हवं, अच्छा लगत हावे। वहाँ दे कहा छोलई चलत हावे, वन वन कर। अच्छा लागत हे, मस्त ठंडी ठंडी हवा चलत हे। अउ ना संगवारी हो, हमर तरफ तो पूरा धान वान मन ना लुआ गे हावे। देखात हों, ये दे पूरा चनचन ले, चनचन ले हो गे हावे। अच्छा घला लागथे संगवारी हो, ए तरफ मस्त घूमे बर थोड़ा जगह हावे, कम से कम बीच में इतना ही है घर मन ह कि थोड़ा वो लगथे ना संगवारी हो, ए दे, मतलब ए तरफ जैसे खाली हो जाथे, बढ़िया घूमे बर आ जाथन, अच्छा लागत हावे। तहन चलो फिर बनाना है खाना। अउ पता नहीं पानी गिरही कि काय ते, नहीं लगत हे पानी गिरही, सिर्फ बद्दल हावे। त असुक के करत छोलई चलत हावे। सबला करबे? हाँ। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला अतना रखथन, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। अच्छा लगिस होही वीडियो हा तो लाइक कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, जे मन नहीं करे हो ते मन हा, देखत हाबो नया ते मन हा, अउ शेयर भी कर दू। तो चलो, बाय।